আজ পয়লা মাঘ, বুধবার। আজ আপনারা যতই ব্যস্ত থাকুন না কেন, 2 মিনিট হলেও শ্রবণ করুন এই গুপ্ত গণেশ বীজ মন্ত্র। জীবনে অর্থ ও সৌভাগ্যে দরজা খুলে যাবে। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। বন্ধুরা, আজ বুধবার, সিদ্ধিদাতা গণেশজির আরাধনা করবার এক অন্যতম বিশেষ দিন। আজ আবার মাঘ মাসের প্রথম দিন। আজ পয়লা মাঘ। শাস্ত্রমতে যে ব্যক্তি বুধবার ভগবান গণেশের বিশেষ আরাধনা করে থাকে, তার জীবন থেকে সকল প্রকার বাধা দূর হয়, জীবনে সহজে সাফল্য আসে এবং অর্থ এবং তার সঙ্গে সঙ্গে সৌভাগ্যও প্রাপ্ত হয়। আজ এই বিশেষ দিনে আপনারা আমাদের এই ভিডিওতে ভগবান গণেশের এমন একটি মন্ত্র শ্রবণ করবে, যে মন্ত্র আজ বুধবার যদি মাত্র 108 বার শ্রবণও করতে পারে, তাহলে আপনার জীবন থেকে সকল প্রকার দুর্ভাগ্য দূর হয়ে জীবনে অর্থ এবং সৌভাগ্যে দরজা খুলে যাবে। বন্ধুরা, এটি ভগবান গণেশের একটি অত্যন্ত প্রভাবশালী গুপ্ত বীজ মন্ত্র। মন্ত্রটি ভক্তের জীবন থেকে সকল প্রকার নেতিবাচকতা দূর করে জীবনে ধন সম্পদ এবং সুখ এনে দেয়। তাই বন্ধুরা, মন্ত্রটি এতটাই শক্তিশালী যে আজ বুধবার মন্ত্রটি শুধুমাত্র যদি 108 বার শ্রবণ করে, তাহলে এই মন্ত্রটির সুফল আপনারা আজ থেকেই অনুভব করতে পারবেন। তাই আজ আপনারা যতই ব্যস্ত থাকুন, সারাটা দিনের মধ্যে মাত্র 108 বার শ্রবণ করুন এই গুপ্ত গণেশ বীজ মন্ত্র। আপনারা ফল দেখতে পারবে হাতে নাতে। তাহলে বন্ধুরা, আর কথা না বাড়িয়ে আমরা এবার পাঠ করি সেই গণেশ গুপ্ত বীজ মন্ত্রটি। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা। ওং শ্রীম হ্রিম ক্লিম ক্লৌম গম গণপতয়ে বরবরত সর্বজনম মে পশমনায় স্বাহা।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये बरबरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये भरभरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये बरबरत सर्वजनं मे वशमनाय स्वाहा।